درمنو کتونکو که تاسو تر اوسه پورې شپږ کلمې نه وي زده کړې په سیټ باندې مو تاسو ته دغه ویډیو راوړې ده تاسو ورنه د شپږ کلمې زده کوئ او دا ویډیو در سره مخکې د ثواب په نیت باندې شیر کړئ نورو ملګرو ته او دا ویډیو هم لایک کړئ او چینل هم سبسکرایب کړئ او د پیج هم فالو کړئ او اوس کې دغه ویډیو طرف ته ځو. لا إله إلا الله محمد رسول الله. दूसरा कलमा शहादत अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहू व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु. तीसरा कलमा तमजीद सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि व ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर व ला हौला व ला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम. चौथा कलमा तौहीद ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहू लहुल मुल्क व लहुल हम्दु युह्यी व युमीतु व हुवा हय्युन ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलालि वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर. पांचवा कलमा इस्तिग़फ़ार अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अमदन औ ख़तअन सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनज़्ज़ंबिल्लज़ी अअलमु व मिनज़्ज़ंबिल्लज़ी ला अअलमु इन्नका अन्ता अल्लामुल ग़ुयूबि व सत्तारुल ग़ुयूबि وغفار الذنوب لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. छठा कलमा रद्द कुफ्र अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही व अस्तग़फिरुका लिमा ला अअलमु बिही तुबतु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्रि वश्शिर्कि والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله.